तो तनी एगो दारू के बोतल हमरा मिल जाई का? दारू के एगो बोतल अच्छा महुए मीठा दे बोलो तो ये चली बंटी बबली से काम चल जाई। महुए मीठा मारो ना भैया अब ललका पिए के सकान बा हमरा ये ना मार के तना कौना सुहागिन के साधना कि हमार राजा जी खूब निमन से रहस उल्टा सीधा काम मत करस ना करस तो सीधा करस उल्टा मत करस लेकिन कतना जाने कैसन हो जाला लोग सीधा ना कर लोग जॉब कर लोग तो उल्टे करे लोग ठीक है ही तरह एक जानी के उल्टा सीधा करे वाला मिल गल बड़े दिन रात नशा में डूबल रहत रे शराब में डूबल रहत रे रोज पियत रे सुबह पियत रे शाम पियत रे टाइम मिलता जब जब पियत रे जहां से पियत रे वजह से बोतल में भरियो के लेवत रे नशा जब जब कम होता तब तब घूटे घूटे मारत रहत रे क्या मजा है यार शराब में मजा ही मजा होता है शराब में बहुआ मीठा के दारू पी पा के घरे पहुंचल बा मरदा मार पूरा ओरिजिनल बा। हेलो हेलो हाय हेलो हाय टिंकुआ के माई अरे टिंकुआ के माई केवड़िया खोल ना केवड़िया खोल सुनतिया मौगी महटी आवतिया हां खींच बड़ी का दारू के कुलो भी को मुंह पे जल्दी नहीं कहानी खोल चल चल कम से चिल्लाते तो सुना नहीं करे चल चल हे राजा जी आज रउआ दारू पी के आ गइल बानी छोड़ ना दी रउआ रहे दे घरे आ गइल बानी अबे दारू मत पीहे हां पिएगा और दूसरे को भी पिलाएगा हम पिएगा दूसरे को भी पिलाएगा पीना तो छोड़ेगा नहीं नहीं छोड़ेगा नहीं छोड़ेगा नहीं छोड़ेगा ना छोड़बा ना छोड़बा ना छोड़बा अरे ये तो टेबल ये तो गलत अरे अरे तो हमरा के तेला तारे अरे कैसन दमाद खोजले बाड़े रे माई मार के डाड़ा मर तूर देले बारे माई भैया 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 ई कतना छिनारा भाई बा ई जब अपना बहिन के नहीं के छोड़त तई कोई के ना छोड़त तू का सोचता रु कि भाई से कह दे माई से कह दे तब पिघल छोड़ती है नहीं छोड़ेगा पीना कभी नहीं छोड़ेगा ना देखी हम रउआ आगे हाथ जोड़ता नहीं रउरा गोड़ पर गिरता नहीं छोड़ ना दी छोड़ दिए राजा जी कैसन रउरा दोबारा आ गइल बानी ई राउर दोस्त नहीं थे कुल दोस्त प्रदुमन जी के बा हम हैं प्रदुमन जी तो पीले बने हमारे नाश्ता तोर या रोशन जी के कुल दोस्त बा रोशन जी के दोस्त बाकी प्रदुमन जी बिगड़ल बड़े हैं ना बात बा हां दोस्त तो के पियो तो हम छोड़म ना हम पिएगा उसको पिएगा पीबे दारू पिएगा दारू पिएगा पिएगा बोतल में मुंह लगाई ना सर बोतल में मुंह लगाई ना सर
ये राजा जी हाँ छोड़ दे पिया हाँ कितना बार रौरा के कहतनी रौ तबीयत भी ठीक नहीं खे रहा हाँ हर पियल कना छुट्टी हो अरे पियल कना छुट्टी तगमवा तोहरे हो दिहल का हई पियल कना छुट्टी भले ही छूट जाई जिया लगा भाई पिया लगा काते बोलले हरे अनिल भाई ते का बोलले हो हाँ का बोलले हो बोल पियला सारा रोज करे दुर्गतिया अच्छा आ मोहली के मार हां रोज मारता है नतिया अच्छा होय लगम हम नतिया है रे नतिया कहता है मंटनवा भी रोशन हइले गेल बड़े को झाल लगा के कहता कि मुंह पर मार मुंह पर मत मारा के मुंह में दम दे हाथ मुंह पर मारेला दिन ना अब मंटनवा के का खबर है आए थोर पी चाहे ढेर पी जात पी चाहे हल्का एही में लोड़ घोड़ पीही एही में लोड़ घोड़ पीही तमनवा होला हल्का गमवा तोहरे हो दी हल्का होई पी हल्का संजय तिवारी प्रमुख हाँ हनुमानगंज कर सर का मिलल बा बार बोल ना तू बना के रखस प्रमुख चली दोगे चाहिए का बजी रे मंटन बना रहा मंटन लवर लवर हिस्क पी चाहे रम पी बदक पी चाहे ललका पियला के बाद में प्रमुख जी हाँ पियला के बाद में हाँ खाल बुझाला ऊंच खाल बुझाला ऊंच ऊंच लगे हट खलक पांड प्रकाश के लिखल का है पियल का ना देखिए भैया
जो भी बंधु शराब पीते हो हाँ पुनः एक बार मेरे बातों पे ध्यान दीजिएगा। का इन नशा हाँ समाज के लिए एक संदेश मैं दे रहा हूँ। हाँ दारू के दवा लेखा यूज करो तनी कोनो दिक्कत ना हुई, ना लेकिन जे दिन दारू लेखा रउआ पिए लगम तो दिक्कत हो जाई। हाँ दारू के रउआ पियब नुकसान ना करी, लेकिन जे दिन से रउआ के दारू पिए लगी हाँ वो दिन से नुकसान हो जाए। सही दारू पीला फूल नु तो नीमन काम खराब लगेला हाँ आ खराबे का मुंह बढ़िया लगेला। रउआ लोग के नजर के सामने हम पी के आई नहीं है पत्नी के रूप में बड़ी समझौली हनु हमरा के कि राजा जी मत पी, अच्छाई खातिर बोली है, लेकिन बाऊ लगल दू चार देबो कोई नहीं। हाँ माइयों से कहलिए भाइयों से कहलिए और वो भाई से कहलिए कि भाई लगल दूसरे व्यवस्था इधर कर। जाए दो उतना बनौले बारी नो हालांकि तू जैसन बनौले बड़े वैसन भाई तहर बा, हालांकि मतरिया त ठीक हो के न खोल खलना नु कलवा ठीक बा। औरतिया कहतिया इतना शराब राज पियब ओ लोग दिन जिया तबीयत खराब चलत बा, रोज रोज शराब चलत बा, तबीयत खराब चलत बा, रोज रोज शराब चलत बा। अतना शराब राजा पियब बोल कहीं दिन जियब। इतना सारा पर तू मन शराब हम ना पियब ना पियब, लेकिन ये मित्र बाबा के खाली पिया है हम ना पियब, लेकिन मना करो मानी तो फिर मत करो ना पियब। समय कम बा, रोशन जी के तई दे दी छटपट उहो दुगो मार दे, एकरा बाद दे दनादन बढ़िया गीत संगीत चली, एकरा बाद अल्लाह ताल में नीमन नीमन मेटर दे दे ले जाके डाल दी हेलो बढ़ा लो और बढ़ा दो जय जयकार। आहा एगो माला डाल के सम्मान करो, एगो ताली बजा करो सब संजय तिवारी पुल प्रमुख, इन्हीं का इलाका चलता है, दिल से धन्यवाद। नारायण जी लय नय के ह एमे ऑनलाइन खेले वाला गेम बा